माई के चारू बेटी लवाई माई के पोता हमरा हरिओम बाबू भैया देखिए नाती का नाम हो बाबू नंदलाल बाबू के माध्यम से भी आई बा बहुत बहुत रुपया भगवान के दरबार में है देखिए सारा लोग आ रहा बा हेलो वहाँ के बेटी नमो का सुशीला देवी जी के माध्यम से वहाँ के बेटी बानी वहाँ के का नाम है प्रिय बमली देखिए पूर्णिया के नाम पर हजारों हजार रुपया दान दान भइल बा ई दान प्रदान मन के संसार के कल्याण करे है देखिए हमरा अच्छा छोट बहन सुभाती जी के माध्यम से भइल बा सोनू जी के तरफ से भी है देखिए भगवान के दरबार में हजारों हजार रुपया का दान दान भइल बा ई दान प्रदान मन के संसार के कल्याण करे हमने के भगवान से यह काम करो ए बाबू है देखिए तो हमारी के नाम पर देखिए हमारी के छोट दामाद माने हमरा संजीत शाह जी यहाँ के माध्यम से भी हजार हजार रुपया सियल बा सब के बार मजे कार रही यह बात के मांगे वो दिन के घर पर रहने का कौन तिलवा लगवन पोर पोर हो देखो संधिया याउनी भर हो समय वाला कि इंसान चाह के भी उस समय के ना भूल पाएगा जगदीश भैया वो जौन दिन रहे वो जौन तारीख रहे वो जौन महीना रहे रवा सबके भूल के भी ना भूल पाई वो कौन दिन रहे वो दिन कौन दिन रहे याद बा कौन दिन के घटना घट रहे बृहस्पतिवार गुरुवार देखिए गुरुवार के दिन है वहाँ के मृत्यु भइल बा तारीख 12 तारीख अब महीना भी 12 महीना आ देखिए सन भी 2024 1 2 दोनों का जरूर 2 4 एक बार देखिए हम बताओ कैसे सन 2024 दिसंबर के महीना सन
12वां महीना दिसंबर के 12 तारीख आ गुरुवार और का सिद्धवलिया में होई गई सुर हो लोग जानल चारों ओर हो गिरला नैना चलो होए माई कवनो गिरला नैना होए माई गिरला नैना चलो होए माई कवनो समय लेके से लास्ट में हम कहे कि ये धरती पर जे आई बा ओकरा जाही के बा आवे जाए के तरिश्ते आवे जाए के तो ई टाटा भी लागल बाटे जैसे अबे रतन टाटा बहनी हो हाले में मनमोहन सिंह पूर्व प्रधानमंत्री जे रही हम 10 वर्ष तक वहां का भी बहनी हो तो वैसे वैसे लोग जब चल गए तो हमने के गेट पीछता हाँ हाँ ऐसे लास्ट में हम कहते हैं सब लोग का लिखल दिलीप बाबा बिचारी सब बतिया इहे बात सबका जिंदगिया के गोतिया जैसे हम जगदीश राजा जी से कहे वहाँ के दामाद माने कुंदन भैया दीपक भैया हजारी भैया संगीत भैया बेटी लोग सब लोग सही है कहे का मनवा बनवनी काहे ठोर हो तनी देखी चारों ओर हो कहे रे मुकेश कर जोर होए माई कवनो कोई सबका संग बा दुनिया में यह लागल बा एक आदमी पर रही तो ओकर हालत फेल हो जाएगी ई सबका संग बा ऐसे और धीरज धर के अपना मन के तिहा के रखे के बा काहे के रौरा आगे बानी आ रौरा जब अपन होश खो दे तो घर परिवार के लोग के कौन दशा है ऐसा ही बाबा से सवाल है प्रेम से रामचंद्र की जय।